सो जीअं सिंध देश, जीअं साईं जीएम साहिब, जीअं शहीद सिंधु देश रशीद खान कुरैशी। कुदरती तौर ते कोविड पॉज़िटिव अची वई ऐं अॼु 10 तारीख़ ताईं मूंखे आइसोलेशन वार्ड में वेहणो। अॼु मूं डॉक्टर जी सलाह मुसर सां उन्हनि जे हुकुम ते आइसोलेशन ख़तमु कयो आहे ऐं अलाह कंदो इनशाअल्लाह त कोविड नेगेटिव थी वेंदी टेस्ट। इन विच में जिन दोस्तनि ख़ासि तौर ते डॉक्टर दोस्तनि डॉक्टर बदर तना, डॉक्टर कुलदीप, डॉक्टर ख़ालिद शेख जेके मुसर राब्ते में हुआ, उन्हनि जी वॾी महिरबानी, सभिनी दोस्तनि जी महिरबानी। इन विच में पढ़णु ऐं फेसबुक ॾिसण जो मौक़ो सुठे नमूने सां मिलियो। उन में ख़ासि तौर ते बहिरिया टाउन जो जेको मसइलो हुयो उहो नज़र पे आयो त सभिनी दोस्तनि जेतोणीकि असीं सम्झूं था त कॉम्पिटिशन वटि न को वसीला आहिनि, हिकिड़े वटि वसीलनि जी घटिताई हूंदी आहे, हिन वटि असां कॉम्पिटिशन वटि कोई वसीला ई कोन्हे। उनजे बावजूदि बि कॉम्पिटिशन उहा वाहिद सिंध में धुर आहे जेका सिंध जी हर नंढे वॾे मसइले ते पंहिंजे ॿिनी सीनी हणा वणा ख़र्च करे ॿारनि बचनि जूं, पंहिंजनि दोस्तनि जूं, पंहिंजूं ख़र्चूं, पंहिंजा पैसा ख़र्च करे क़ौमी कम लाइ सिंध जे मसइले ते हू ख़र्च कंदा आहिनि। ऐं आउं सम्झां थो पियो त हिन में थोरी लेट थी आहे बहिरिया टाउन जे मसइले ते, पर उन हूंदे बि सभिनी दोस्तनि जेको हुते वञी उतां जे मक़ामी माण्हुनि खे आथर ॾिनी आहे, इहो ख़िलाफ़ तहसीन जहिड़ो कमु आहे। हक़ीक़त इहा आहे त 47 खां वठी अॼु ॾींहं ताईं सिंध में ॿिनि ॻाल्हियुनि जी तमामु घणी शिदत सां मसइला पैदा थिया आहिनि। हिकु धार्मिक आबादकारी जो मसइलो ऐं सिंध जे पैदावार जा ज़रिया जेके आहिनि उहे धारियुनि जे हवाले थिया पिया आहिनि। पहिरियों 47 में सिंध में ॿारनि माण्हुनि जी आबादकारी फ़क़ति 2 सैकड़ो हुई, कराची में 2 सैकड़ो जेको आहे धारियो माण्हू, ऐं अॼु उते जेका हालत आहे उन मां तव्हां सभु वाक़ुफ़ु आहियो। सिंध जे ज़मीनुनि जी वालार ख़ासि तौर ते 47 में जॾहिं असांजा पंहिंजा सिंधी 10 लख हिंदुस्तान लॾे विया, ज़ोरी जिबरन उन्हनि खे जेको आहे लॾायो वियो, तॾहिं उन्हनि 30 लख एकड़ पंहिंजे पोयां ज़मीन छॾे विया। उन्हनि 30 लखनि एकड़नि ते जेको आहे सभ खां पहिरियों जेको आहे त उहो सिंध जी ज़मीन ते कब्ज़ो थियो। उन खां पोइ 1955-56 में मनी ठहण खां पोइ सिंध जे चइनि 5 ज़िलनि जूं ख़ासि तौर ते ज़मीनूं रिटायर्ड फ़ौजियुनि हाज़िर सर्विस जेको आहे त अदारनि खे ॾिनियूं वयूं। 12.5 रुपया एकड़ जे हिसाब सां, जंहिंमें जनरल मूसा, जनरल अयूब ख़ान, तमामु घणा नाला आहिनि जेके वठी सघजनि था पिया। उन सभिनी खे ज़मीनूं 12.5 रुपए एकड़ जे हिसाब सां जेको आहे उनखे सिंध जूं सरकारी ज़मीनूं अलाट कयूं वयूं ऐं उन खां 2.5 रुपया फ़क़ति वरिता विया। सो बि 2.5 रुपया इन सूरत में तव्हांखे उते सरकारी मशीनरी ॾींदासीं त जीअं उन ज़मीन खे ठाहिजे ऐं पोइ उनखे उते आबाद कजे। अहिड़े तरीक़े सां असांजा इहे लख एकड़ ज़मीन जेके आहिनि उहे धारियुनि जे हवाले थी विया। ऐं ख़ासि तौर ते वरी जीअं 73 खां पोइ 72 खां पोइ बिहारियुनि जी आबादकारी शुरू थी वई ऐं धारियो हिते वॾे पैमाने ते अचणु शुरू थी वियो। उन्हनि खे सरकार जे तरफ़ां जेको आहे गुलनि जा हार पाराए उन्हनि जा इस्तक़बाल करे उन्हनि खे कॉलोनियूं ठाहे ॾिनियूं वयूं। तव्हां ॾिसंदव त सॼी कराची में मच्छर कॉलोनी, बिहार कॉलोनी ऐं बंगालियुनि जूं जेको आहे त तमामु घणियूं आबादियूं थी वयूं आहिनि। एतिरे ते त बंगाली हाणे तमामु घणनि यूनियन काउंसिलनि जा चेयरमैन बि जेको आहे थी था वञनि, उन्हनि शनाख़्ती कार्ड ठहिराए वरिता आहिनि। इहे सिंध जे जेको आहे धारियुनि जी आबादकारी सिंध जे वसीलनि ते जेको आहे त ईअं फुरमार कंदी थी अचे। ऐं हाणे जेको बहिरिया टाउन जो मसइलो, बहिरिया टाउन सां लॻापियल DH ऐं कमांडो सिटी, ASF सिटी ऐं ज़ुल्फ़िकार इहे जेके मनसूबा आहिनि, इहे हक़ीक़त में असांजे मुस्तक़बिल जेका अचण वारो आहे, जेको असांजी औलाद आहे, जेको औलाद जी औलाद आहे, हीअ हक़ीक़त में ज़मीनूं उन्हनि जूं हुजणु घुरिजनि, उन्हनि जे लाइ सहूलियत हुजणु घुरिजे, मक़ामी माण्हुनि जे लाइ सहूलियत हुजणु घुरिजनि। पर छाकाणि त सिंध में वॾी हिकिड़ी प्लानिंग सां, तरतीब सां जेको आहे धारे माण्हू खे हिते आबाद कयो थो वञे, वॾी हिकमत अमली सां धारे माण्हू खे आबाद कयो थो वञे तरक़ी नाले ते। ऐं असीं सम्झूं था त इहा तरक़ी न आहे,
इहा असांजे वसीलनि जी फुलुट आहे, असांजे ज़मीन जी वालार आहे। ऐं जेका ज़मीन जी वालार कंहिं बि सूरत में दुनिया जो को बि मुल्क जेको आहे क़बूल न कंदो आहे। अहिड़े तरीक़े सां असीं सम्झूं था पिया। असां कॉम्प्रेसर खां थोरी देरि ज़रूरु थी आहे, पर असीं हुन में गाफ़िल कॉम्प्रेस दुर का बि हिन में न आहे। ऐं हुन 17 तारीख़ ते ख़ासि तौर ते सिंध एक्शन कमेटी जेका मीटिंग सॾाई आहे, इहो न फ़क़ति ख़ुशि आईंदड़ क़दम आहे, पर आउं सिंध एक्शन कमेटी खे पंहिंजे हिन बयान जे ज़रिए हिकिड़ी सलाह ॾियणु चाहियां थो त हिननि ड्रामो कयो आहे पीपल्स पार्टी हुकूमत केस दाख़िल करे ऐं सिक्योरिटी जेको आहे त रिटायर जेके आहिनि का ऑफिसर उन्हनि खे ॿ टे नाला ॾेई उन्हनि जी गिरफ़्तारी बि कोन कई अथऊं ऐं असुलु मालिकनि खे हुननि बचाए छॾियो आहे त जीअं सिंध हुकूमत बि जेको आहे त उहा बि ख़ुशि थिए त बाबा असां कार्रवाई कई आहे, सिंधी माण्हुनि खे ॾेखारियो त असां कार्रवाई कई आहे। ऐं मथां मलक रियाज़ जेको सॼे हिन धंधे जो मुख्य जेको आहे जवाबदारु आहे, उन ते न का FIR दाख़िल थी आहे, न को हुन खां पुछा कछा करण वारो आहे। तंहिंजे करे सिंध एक्शन कमेटी खे इहा गुज़ारिश थी कजे, सलाह थी आॾो रखिजे त घटि में घटि 3 ॾींहंनि जो जेको आहे तव्हां मुख्य गेट जे आॾो हलो, सभु गॾु थी वियूं, सॼी सिंध खे अपील कयो। अॼुकल्ह सोशल मीडिया जो दौरु आहे, ऐं सम्झां थो तव्हां हुते पहुचंदव, परवाह न आहे जेतिरा ई पहुचूं, पर उते पहुचूं ऐं अपील कंदा वञूं त जेको सिंधी माण्हू ख़ासि तौर ते कराची में रहे थो अची असांजे धरणे में शरीक थिए। पोइ इहो धरणो 3 ॾींहं खां हले, 6 ॾींहं हले, 10 ॾींहं हले, जेसि ताईं की मुख्य ॻाल्हि का बि तय न थिए। जेका असांजे सिंध एक्शन कमेटी जे लीडरनि, इंडिजिनस कमेटी जे जेको आहे लीडरनि ऐं मलक रियाज़ जेको आहे विच में जेको आहे का ॻाल्हि तय थियणु घुरिजे, छाकाणि त हाणे मलक रियाज़ खे ईअं छॾे ॾियणु, चुप करे वेहणु, हिकिड़े ॾींहं जी जेको आहे का हड़ताल करणु या हिकिड़े ॾींहं जो मुज़ाहिरो, ऐं सम्झां थो पियो त हाणे मलक रियाज़ उनखे हज़म करे वियो आहे। हाणे मलक रियाज़ खे सिधो चिटे वाज़े सां ॿुधाइजे त हाणे इन ॻाल्हि जी हिक थियणु घुरिजे। तंहिंजे करे असीं पंहिंजा वसीला बचाए वियासीं। पाणी जो वसीलो बि असांजो पैदावार जो ज़रियो आहे तमामु वॾो सिंध जो। तव्हां अॼुकल्ह ॾिसंदो त सॼी सिंध में पाणी जी सोक जी तमामु घणियूं शिकायतूं अचनि थियूं। पंजाब में 7 फ्लड केनाल खोले छॾिया विया आहिनि, जेके रुगो बोर्ड जी सूरत में हुनखे वहणा आहिनि। असांजी पैदावार जा ज़रिया, नौकिरियूं, ॿाहिरियों वापारु, कारखाना, सिंध जी ज़मीन अंदरि ऐं ज़मीन खां ॿाहिरि मथे जेके असांजे पैदावार जा ज़रिया आहिनि उहे सिंध जा आहिनि ऐं सिंध जे हवाले हुजणु घुरिजनि। पर छाकाणि त पीपल्स पार्टी हुकूमत मां असांखे इहा उमेदु न आहे त उहो सिंध जे वसीलनि ऐं ज़रियनि ते जेको आहे पंहिंजो हक़ु जेको आहे उहो अख़्तियार करे हुन ते कब्ज़ो कंदी ऐं हुनखे चवंदी त हीअ असांजो हक़ु आहे। अहिड़ो ऐलान करण जी बि उन्हनि में हिमत कोन्हे। इन करे आउं सिंध वासियुनि खे ख़ासि तौर ते अपील थो कयां त पंहिंजे पार्टी नुक़्ते ते क़ाइमु रहंदे फ़क़ति धारिया ऐं सिंध जा वसीला उहे जेकॾहिं असां पंहिंजे हवाले करे वियासीं, सिंध जे हवाले कराए वियासीं, आउं सम्झां थो त पंहिंजो नुक़्ते हासिलु थियण में करण में असांखे घणी देरि न लॻंदी। तंहिंजे करे सलाह थो ॾियां 17 तारीख़ में थींदड़ मीटिंग ते त मुख्य गेट जे आॾो भली रोड खुलिया पिया वञनि, पर मुख्य रोड जेको आहे बहिरा टाउन जो जेका मुख्य गेट आहे उन जा जेके रोड रस्ता आहिनि उहे ईअं हज़ारनि लखनि जी तादाद में अचो त सभु गॾु थी उते वेही रहूं त असां तव्हांखे हाणे चुड़णु पुड़णु ॿाहिरि निकिरणु अंदरि अचणु वञणु न ॾींदासीं जेसि ताईं की को हुन मामले खे सिधो नथा कयो। जेतिरी तव्हां ज़मीन वरिती आहे हुन खां तव्हां हाणे हिकिड़ो इंच बि ॿाहिरि न निकिरो, न फ़क़ति इहो पर तव्हांजा वरिती जेको आहे त गैर क़ानूनी आहे, इहो हाणे कब्ज़ो असांजे केस वक़्त में क़बूल न आहे। जेसि ताईं की सभु जेको आहे धुरियूं के इज़त वारे मुआदे ते भई ज़मीन जे बचाव वारे मुआदे नथी पहुचनि, असां हुते वेठा रहूं। ऐं सम्झां थो पियो त असां नतीजो हासिलु करे सघंदासीं ऐं हिन वधंदड़ जेलगार धारियुनि जी वधंदड़ जेलगार खे ऐं वधंदड़ जेका आबादी ते जेको हिननि जा जेके ज़रिया आहिनि, हिननि जा जेके तरीक़ा आहिनि, हिननि जेके पाण में मशीन जेका आहे, हिननि जेका चाहिनि था त वधंदड़ आबादी खे जेको वधाइजे, धारी आबादी खे वधाइजे, उनखे असां रोके वेंदासीं। तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी जो 5 मिंट तकलीफ़ करे तव्हां मुंहिंजी ॻाल्हि